जय जोहार संगवारी मन, स्वागत है आपके अपन चैनल वेज नॉनवेज छत्तीसगढ़ में। संगवारी मन देखा, आज हमन लेके आए जेन मन नॉनवेज नहीं खाए, मतलब मटन मुर्गा नहीं खाए, तिखर बर देखा मटन मुर्गा की तरह बनाए हन हमन। ये साग के नाम है संगवारी मन भांटा। अब भांटा साग देखा हमन गोलवा वाला ले ले हवन, अउ बनाथन आज भांटा के साग, बिल्कुल मटन मुर्गा की तरह बनाबो, एकदम टेस्टी लजीज। तो चला देखा ले ले हवन हमन 3 पाव गोलवा वाला भांटा है, बहुत कम मिलथे मार्केट में। त एला बनाए बर हमन का का लेबो तेला आप मन ला बताथों मैं। ये देखा दू ठो प्याज ला कस ले हवन, अउ ये हमर लहसुन अदरक के पेस्ट हवय, अउ चार ठो मीडियम साइज के ले लेन टमाटर जेला काट लेन बारीक बारीक, अउ ये हमर भांटा। ये भांटा मिला नहीं संगवारी मन, बहुत मुश्किल में मिलथे, त बाजार में मोला मिल गए त मैं लेके आया हूँ वीडियो बनाए बर ही। त देख सकथा, त चला चलथन संगवारी मन बनाथन। त ये देखा हमर भांटा ला चार चार टुकड़ा काट ले हन, मतलब खड़ी खड़ी। देखा चार टुकड़ा छह टुकड़ा बीच बीच ले काट ले हवन, अउ एला पानी में एखर ले डुबा के रखे हवन कि पानी ल बढ़िया से रखे 4 से 5 इंच तक। एखर ले रखे पानी में ताकि एखर जो कस्सापन है, कस्सापन खत्म हो जाए, हल्का कस्सापन रहिथे। देखा कलर एखर चेंज हो जात हवय पानी के, त एला इतने डुबा के रखना है। अउ एला बढ़िया से धो लेना हवय। अउ निकालत हन देखा, पानी थोड़ा सा कलर चेंज होथे, ओकरा निकाल देना रहिथे। ये हमर कढ़ाई हो गई है गरम। हमन एमा ले लेथन सरसों के तेल, सरसों के तेल यूज करथन संगवारी मन। अउ हमन अपन जो भांटा है तेला बढ़िया से तल लेथन। एला जब तक कलर चेंज होही तब तक बढ़िया से तलबो एला। कई बार 5 मिनट हो जाथे, कई बार 10 मिनट, 15 मिनट भी लग जाथे। त देख सकथा एकर कलर ह बढ़िया से चेंज हो गया हवय। अब एला निकाल लेबो एक ठो प्लेट म। अउ जो कढ़ाई हवय तेने म संगवारी मन हमन ले लेबो तेल, सरसों के तेल। 2 से 3 चम्मच लेहन सरसों के तेल। एमा डाल देबो दू ठो तेज पत्ता, एमा डाल देबो सरसों अउ जीरा। अब एमा डाल देबो हमन टमाटर, जेला काट के रखे रहेन तेला। अउ एला बढ़िया से भूंजबो टमाटर ला हमर। देख सकथा बढ़िया से भुंजात हवय। एला अउ बढ़िया से गलय, तेखर ले एमा डारबो हमन नमक स्वाद अनुसार। जैसे नमक डालबो, जैसे पानी एमा छूटे लगही टमाटर ले। एमा डाल देथन हरदी। हरदी टमाटर के पूरा दुश्मन हे। जैसे ओला डारिहा, त पानी छोड़े लगथे। देखा, पानी छोड़त जात हे अउ नमको ह। अब एमा डार देबो हमन सूखा मिर्चा। सूखा मिर्चा हमन ले हवन 1 चम्मच। अब एमा डार देबो हमन लहसुन के, प्याज ला। एला बढ़िया से मिला लेबो, मिला के बढ़िया से भूंजबो एला। ये देख सकथा बढ़िया से भुंजात हे हमर मसाला। एमा डाल देबो हमन धनिया पाउडर 1 चम्मच। एला तब तक भूंजना है जब तक बढ़िया से यह लाल नहीं हो जाए तब तक। देखा लाल हो गए हवय। अब एमा डाल देबो लहसुन अदरक के पेस्ट। अब एला कम से कम 5 से 10 मिनट तक भूंजबो अउ हल्का सा ले लेहन पानी। एकदम फदक जे तब तक एला भूंजबो। देख सकथा बढ़िया से फदक गे हे। अब एमा डाल देबो कस्तूरी मेथी 1 चम्मच। एला बस चम्मच चलात रहना है। अब एमा जतका कन पानी लगही ओकर हिसाब से पानी डालबो, जतका कन आप मन ला चाहिए। हमन एला लटपटा बनाबो, त एला लटपटा के हिसाब से एमा पानी डालबो। हमन देखा आधा गिलास पानी ले हवन, एला बढ़िया से मिला लेथन। एला डबके के इंतजार करबो, जब तक ये खौलही नहीं तब तक। ये देखा बढ़िया से डबकत हे। अब एमा डाल देबो हमर भांटा ला, बढ़िया से डबक गे त एला बहुत ज़्यादा करबो, त 5 मिनट तक एला चम्मच चलात रहिबो। ढक्कन लगा के भी पका सकथा आप मन। ये देख सकथा, एमा डाल देन गरम मसाला घर के। अउ ये हमर साग बन के रेडी हो गए, देख सकथा, अउ कतका अच्छा दिखत हे। जेन मन मटन मुर्गा नहीं खाए, तेखर बर एकदम बढ़िया चीज़ हे भांटा। त संगवारी मन, एमा डाल देथन हमन अब धनिया। त वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा, अउ कमेंट में आप मन ला जरूर करिहा, ताकि मैं जो आप मन कमेंट करिहा, तेखर हिसाब से बनाहूँ। त आज की वीडियो इतके तक बर, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।